जी नमस्कार, कैसन बानी रउआ सब। उम्मीद करता नहीं अच्छा हो। कब आज रेलाई होई पावर स्टार पवन सिंह के गलत बोले वाला लोग दो चार जना चमचा भइल वालो बहुत बड़का मिर्ची लागल बा उनका लोग के पिछुआरा में ताकि पावर स्टार पवन सिंह इतना बड़हन गाना भोजपुरी इंडस्ट्री में काहे को दला है। एगो बात हम बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में कुछ कलाकार ना कुछ चमन चूतिया वाला सब गोबर खाए वाला गोबर में रहे वाला। ऐसे हम कहता नहीं गोबर है गोबर खाए वाला ई कबो अपना भोजपुरी के बड़ा लेवल पर लेके जाए के सोचिए न कर सकत। एक निशन के तो पैखाना लेटरिंग देखावे बा हमेशा काहे कि हगे जाले सन वो देखावे ले सन कि हमनी के डीबा लेके जाइले सन केंगा जाइले सन का करिले सन। भरसक भोजपुरी इंडस्ट्री के कलाकार ऐसा होले ना ई दो चार गो चमन चूतिया वाला सन कनेक्शन के बारे में बात करे वाला बानी। योलो डॉलर तो लागी काहे कि हम चमन चूतिया बार बार कहतनी लेकिन कमाए खातिर ना ई वीडियो भोजपुरी सुधारे खातिर बनावतनी। हम बात करे वाला बानी आज संगे संगे राजा भैया बानी काहे कि काल के वीडियो चढ़ल नहीं कि आज हमनी के मियाज हिंगा अफ बा वही में दो चार जना तुड़बुड़ कैले वालो तो आज रेलाई आ ठेलाई दोनों संग ही होखे वाला बा। वीडियो में बनल रही बरकरार का कहम रहुआ राजा भैया। एगो गाना जवन बा कि सनी लियोनी के संगे पावर स्टार पवन सिंह के आइल बा जवन गाना आज तकले एक नंबर पर ट्रेंड कर रहा बा आ गाना भोजपुरी इंडस्ट्री खातिर बहुत बड़ा बा। हम बता दी कि बहुत तरह तरह के लोग बोलता जौन बा कि सनी लियोनी के कहता लो जे इनकरा ले निमन रहित मियां खलीफा के लिया देता लो। हम बता दी कि बाबू तू कौन कर्म क के धरती पर आइल बड़ो आ चाहे कौन कर्म कैला से तू पैदा ले बड़ो इहो तारा कम से कम पता होके के चाहिए। ठीक बा जब तक ले दूगो एगो नारी एगो पुरुष जौन बा कि मिली ना तब तक ले तू आइल ना रहता निकल के बहरी। ठीक बा ई पूरा कड़वा लागी लेकिन हकीकत इहे होला। ठीक बा हकीकत ई बा एकरा के एक्सेप्ट करे के पड़ी। तो भाई सबके अपन अपन जीवन के तरीका होला। अगर केहू भोजपुरी इंडस्ट्री में दूसरा इंडस्ट्री से आके काम कैले बा उतना बढ़हन चेहरा ये चमन चूतिया सन के केहू जानत नहीं के ई दो चार गो जिला बिहार छोड़ के। ठीक बा उ देश लेवल पर इंटरनेशनल लेवल पर उ सब जाने जाए वाला एक्ट्रेस हलो। अगर उ लोग आके भोजपुरी में काम करता तो एकनी के गर्व होके चाहिए। एकनी सन के सीना जौन बा कि गर्व से फूले के चाहिए भाई भोजपुरी इंडस्ट्री के कोई कलाकार है जो लाकर उसको काम करवा रहा है नचा रहा है भोजपुरी बड़ा कर रहा है। लेकिन एकनी सन के चमन चूतिया सन के तो बुझाई ना यही पर बात करे वाला बानी। अब रहुआ कौन देखी एकनी के शुरुए से यह काम कैले बड़ा पहले देख ले क्योंकि भोजपुरी में कितना हिंदी के कलाकार लोग जैसे मिथुन भी काम कैले बड़न अमिताभ बच्चन काम कैले बड़न भोजपुरी में गाना गावत रहन उदित नारायण ये लोग अच्छा कलाकार लोग एकनिए के चलते हैं एकनिए के बड़ से कहेला नहीं एगो बाबा डायरेक्ट एगो और बात हम बताई शुरू से आइल बा शुरू से आके इहे कइले बा कि हाथ के धोवल एती को के लोग के भइले बा। देखिए सबसे पहले हम बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री चाहे हिंदी इंडस्ट्री एक जना हो बाड़े उनकर का नाम हवे जे किस करेले ज्यादा देर तक ले तो उनकर इमरान हाशमी। हम बता दी उ करेले तो एकदम बेहतरीन बा काहे कि उ तो जेंट्स नु उ केहू के कर सकत रहे। अगर उहे कोनो लेडीज को देहल तो ओकर चरित्र के बात आ जाई ओकरा चरित्र पर ई हो जाई। लेकिन ई सोच कम से कम बदले के चाहिए। जवन आदमी जवन आज तिरछा चौथा बोलत रहे सन ई जितना बड़ा सा पर्दा के पीछे एक नंबर के डुप्लीकेट आदमी हम सन। ठीक बा एकनी सन पर तारा नइखे भरोसा तो कोनो एक्ट्रेस एकनी सन से गुजर गइल होखस उनका से पता कर लियो। बहुत लोग कैमरा के सामने आके ना बोली चाहे ना बोलल चाहे दब गल केहू अपन इज्जत के लेके केहू फैमिली के लेके केहू अदर समाज के लेके। लेकिन ई कोइले बहुत अन्याय बड़ा सन ई हकीकत हम भीतरी के जानतनी। जितना इतर शरीर के पवित्र बनत रहन ई सब के सब डुप्लीकेट आदमी होगो सन। हम यही पर बात करे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के बहुत सारा कहता सन जे जौन हाथ से के खेल वाला दुकान करे वाला दुकान देखी ए पर ज्यादा बोले वाला नहीं है काहे से कि एकनी के मानसिकते वैसन बा एकनी के खुद नहीं का समझत कि उहे हाथ से जब एगो देखले बनी ओकर बियाह हो गइल बा। ठीक बा तो ओकर मौगी जब खाना बनावेले चाहे ओकर मौगी जब ओकरा के खियावत होई चाहे खाना बना के ओकरा घर वाला लोग के खियावत होई त ई का कहत होई कौन करम क के दो चार गो लइका तोरो तो भइल होय सब भैया भइल बड़ा सन कोनो करम छोड़ी ना जवान आदमी कैमरा में सूत के ना एथी करी एकनी के बारे में नहीं पता। देखी एक और बात हम कहे के चाहतनी पूरा भोजपुरी इंडस्ट्री खातिर पूरा भोजपुरी समाज खातिर
पावर स्टार पवन सिंह पर तारा लोग के कम से कम गर्व होखे के चाही। जितना एक्ट्रेस तारा की है काम कर तारी सन आ तारा लोग के संगवा काम कर ली सन, उ कितना पवित्र बड़ी सन तनी हमरा से बतइबो। कौन एक्ट्रेस पवित्र बिया बताइबो? खाली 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 इहे ना, खाली तारा संग पवित्र एक्ट्रेस नचिए सन। अपन इज्जत के अपना छवि के ख्याल ने के जे कितना धूमिल कैले बड़ा लोग दूसरा के बतिया होता लो अंग्रेजी। भोजपुरी इंडस्ट्री में अगर केहू नहीं खे बोलत तो मुड़ी पर चढ़ के मुतल बंद करलो, ठीक बा? भोजपुरी इंडस्ट्री केहू का बात के ना हो। ई भोजपुरी सुधारत लो, भोजपुरी सुधारत लो कि भोजपुरी का नर्क में लेके जा। अच्छा रउआ हमरा के बताई कहां तक सही बा भोजपुरी इंडस्ट्री में हगे जाए वाला बात, मुते जाए वाला बात, भोजपुरी इंडस्ट्री के गोबर गोईठा ए जी तक ले पहुंचावल? अरे कहां तक ले छोड़ी ना, विदेश में जाके भोजपुरी के इज्जत लुटावल, ई कहां तक सही बा? लोग कहि जे ई साला ई 2 कौड़ी के कलाकार हो सन। ई सब हमारा टेक्निक कलाकार कौन कहेला? कलाकार कौन कहेला? देखी अगर तू भोजपुरी खातिर कुछ कर नहीं कर सकत तो कम से कम भोजपुरी के छवि बिगाड़े के कोशिश मत करो, ठीक बा? भोजपुरी के छवि बिगाड़े के कोशिश मत करो। ई अभी हम बता दे तनी पहिलका रेलाई ह। एकरा बाद अगर कौन को से चाव पाव कोइलो त हाथना मोट के बांस धइले बानी हो बिना ओकर खेड़ी सेरल, ठीक बा? हाथे हाथे कोइन बा उहे ढुका के असा भड़ोर दे। सही हो जे बोलो। बाकी जितना लोग बा केस होई 4 गो की त केस कर के ये कहला सर, ये कहला सर केस वाले को चार गलत बोलत नहीं कोनो 4 गो की त केस कर। तू अरे महाराज रौरा ने रात की गलत बोल दे, ओकरा लागत कि हमने गलत बोलत नहीं सर। बाकी हम बता दी कि जितना लोग वीडियो के देख रहल बा सारा लोग से एक एगो विनती बा, वीडियो के खूब ज्यादा शेयर करो, लाइक करो। आ भोजपुरी इंडस्ट्री में अगर कोनो बड़ा कलाकार आके काम किया है तो आप उसका कद्र कीजिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।